हाज़नामी न्यूज़ में ख़बरुनि सिलसिलो जारी आहे हिन वक़्तु ख़ैबर मां ख़बर ॾींदा हलूं त डी जी सिहत सिंध डॉक्टर जुमन बाहटो मटिआरी जे सरकारी अस्पताल जो दौरो कयो दौरे दौरान हिन मुख़्तलिफ़ वार्डनि लेबार्ट्रियूं ऐं शोभनि जे कमरनि ऐं ऑफ़िसुनि खे चेक कयो ऐं मरीज़नि खे मिलंदड़ तबी सहूलियतुनि जो जाइज़ो बि वरितो हुन मौक़े ते डी जी सिहत अस्पताल में ईंदड़ मरीज़नि खां अल्ट्रासाउंड एक्सरे ले ब्लड लेबारटरी जे मुद में ग़ैरकानूनी फीस वठण ते बि कावड़ जो कंदे फौरी तौर ते मरीज़नि खां का बि फीस न वठण जी सख़्तु हिदायत ॾिनो हुन मौक़े ते सफ़ाई जे, जे बहितर इंतज़ाम न हुअण सबब एम एस ते कावड़ जो इज़ार कयो डी जी सेहत डी एच ओ ऐं ॿियनि ऑफिसरनि सां बंदि कमरे में गॾजाणी करे मीडिया सां ॻाल्हाइण बिना रवानो थी वियो ॿिए तरफ़ शेरिन समाजी अॻुवाणनि पी पी युति विंग जिले ऐं जनरल सेक्रेटरी जमील मंगवाणू सिदीक जेजो ऐं अस्पताल जे ॿाहिरां ऐतिजाज कंदे मीडिया सां ॻाल्हाईंदे इल्ज़ाम मणियो त सरकारी अस्पताल जे दौरे दौरान डी जी सहत कंहिं मरीज़ जा मसला न ॿुधा ऐं सदन अस्पताल में करप्शन ऐं